हाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे कराची में ख़बर ॾींदा हलूं त कराची जे इलाइक़े लियारी में 5 माड़ इमारत किरण जा मंज़र वाक़े खां पोइ औरतुनि ऐं ॿारनि में केहाड़ पइजी विया आहिनि। मेरे बच्चे मेरे भाभी वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।